कोरोना अउ स्वाइन फ्लू के संग मच्छर मन के वजह ले शहर म अब बाढ़े लगिस डेंगू के खतरा। स्वास्थ्य विभाग के अमला लगातार कई इलाका मन के साफ सफाई म जोर देहे के साथ सैंपल लेके करत हे जांच। डेंगू के गंभीरता के पता लगाए स्ट्रेन के जांच बर सैंपल ला जबलपुर के आईसीएमआर सेंटर म भेजे के तैयारी। बिलासपुर जिला म जारी रहिस वैक्सीनेशन। कोवैक्सीन के 480 अउ कोविशील्ड के 3520 बांचे हे डोज, जेला आधा-आधा बांटे जाही शहर अउ ग्रामीण क्षेत्र म। कंटेनमेंट जोन के संख्या ल भी बढ़ा के अब कर दिए गए हे चार, जेमा भारती नगर, अभिषेक नगर, काली मंदिर पीपरा संग हेमू नगर हे शामिल। बलौदाबाजार बिलाईगढ़ थाना क्षेत्र के तालपारा पवनी म जोहन लाल साहू अपन महतारी ला उतारिस मौत के घाट। मामूली अनबन ला लेके गैंती ले अपन दाई के सीना म करे रहिस वार, जेकर मौका म ही होइस मौत। बिलाईगढ़ पुलिस हत्या के मामला ला पंजीबद्ध कर आरोपी ला भेजिस जेल। बेमेतरा जिला के नवागढ़ क्षेत्र म स्वास्थ्य विभाग के अधिकारी के टीम ह झोला छाप डॉक्टर मन के क्लिनिक म दबिश देके करिस कार्रवाई अउ नोटिस करिस जारी, जेमा भोकसरा, घुरसेना, टेमरी, मारो गांव के क्लिनिक मन ल कर दिए गए हे सील। कार्रवाई करे बर स्वास्थ्य विभाग, राजस्व विभाग अउ पुलिस के टीम मौका म रहिस मौजूद। कवर्धा म पांडातराई थाना क्षेत्र अंतर्गत खरहट्टा गांव ले 4 महीना के लइका के अपहरण होए के मामला आइस आगू। लइका के परिजन मन थाना म दर्ज कराए हे एफआईआर। शनिवार मंझनिया 12 घंटा बीत जाए के बाद अब तक नइ मिल पाए रहिस कोनो जानकारी। शासन के योजना ल जन-जन तक पहुंचाए बर राज्य सरकार ह कोरबा जिला के अमन पटेल ल कृषक कल्याण बोर्ड के बनाए हे सदस्य। न्यूज़ 36 के चर्चा के दौरान बताए गइस कि किसान मन के सेवा भावना रही प्रथम उद्देश्य। कृषि विभाग ले संबंधित किसान मन ल दिए जाही हर प्रकार के लाभ। खाद्य मंत्री अमरजीत भगत कति ले किसान मन बर आइस बड़का खुशखबरी। ए दारी धान खरीदी जल्दी शुरू कर जाए के कहिस बात। 10 तारीख के धान खरीदी उप समिति के होना हे बैठक। राष्ट्रीय स्तर के एक न्यूज चैनल म स्वास्थ्य मंत्री टीएस सिंहदेव द्वारा इस्तीफा दिए जाए वाले समाचार के प्रसारण के बाद मचिस हड़कंप। आनन फानन म मंत्री टीएस सिंहदेव जानकारी देत हुए खबर के करिस खंडन। प्रदेश म कोरोना के रफ्तार म आइस कमी। शुक्रवार के कोरोना के दैनिक संक्रमण दर पहुंचिस 0.2 प्रतिशत। कुल 109 लोगन पाए गइन पॉजिटिव। दुर्ग के एक स्कूल म चार छात्रा अउ कांकेर म एक शिक्षक के संक्रमित होए के हे खबर। धमतरी जिला के शिक्षा अधिकारी कई स्कूल मन के करिस आकस्मिक निरीक्षण। कई स्कूल म शिक्षक मन सही समय म स्कूल म नइ रहिन उपस्थित। कार्रवाई करत हुए सात झन के वेतन काटे बर शिक्षा अधिकारी दिस निर्देश। गौरेला पेंड्रा मरवाही जिला म भालू मन धान रोपई करे जावत एक महिला ऊपर करिस हमला। महिला मदद बर मचाइस शोर, लेकिन तब तक भालू मन ओखर पीठ अउ चेहरा म कर दिए रहिस वार, जेखर बाद महिला ला पहुंचाए गइस अस्पताल। हालत हे गंभीर। पूरा घटना हे सेमरदर्री पंचायत के। स्वास्थ्य विभाग सिम्स बिलासपुर के तत्वाधान म पर्यावरण ल ग्लोबल वार्मिंग ले बचाए के उद्देश्य ले सीपत विद्युत मंडल थाना परिसर अउ प्राथमिक स्वास्थ्य केंद्र म करे गइस पौधारोपण। विभाग मन म 70 फलदार अउ छायादार पौधा लगात हुए लेहे गइस सुरक्षा के संकल्प। सब्बो लोगन मन ल एक पौधा अवश्य लगाए बर सिम्स डॉक्टर मन करिन आह्वान। मौका म कनिष्ठ यंत्री आर के चौहान, डॉक्टर वी के मनवानी, एचओडी डॉक्टर सचिन पांडे, सीपत थाना प्रभारी राजकुमार सोरी रहिन मौजूद। कोरबा जिला के जंगल म युवक युवती के मिले हे लाश। प्रेम प्रसंग के जताए जात हे आशंका। ग्रामीण मन दोनों के शव ल देखिस त पुलिस ल दिस सूचना। ग्रामीण मन के कहना हे कि युवक के शव फांसी म लटके अउ युवती के शव पड़े मिलिस जमीन म। घटना हे रामपुर पुलिस चौकी गोढ़ी गांव के। जुआ के फड़ म खरोरा पुलिस मारिस छापा। मोहदी के जंगल म जुआ खेलत सात लोगन ल करिस गिरफ्तार। जुआरी मन ले 52 पत्ती ताश के संग 1,25,500 रुपया करे गए हे जब्त। आरोपी मन के विरुद्ध जुआ एक्ट के तहत करे गइस कार्रवाई। तिल्दा नेवरा म ब्लॉक के मानपुर, तुलसी अउ परसदा गांव म यातायात चौपाल जागरूकता कार्यक्रम के करे गइस आयोजन। ए दौरान पुलिस अधिकारी मन ग्रामीण मन ल यातायात नियम के दिहिन विस्तार पूर्वक जानकारी। त उहें लोगन मन ल पर्यावरण संरक्षण बर विभिन्न प्रजाति के फलदार अउ छायादार पेड़ पौधा करे गइस वितरण। करतला ब्लॉक के ग्राम पंचायत सेंद्रीपाली के दबंग सचिव आशा दिव्य अउ ओखर पति सुनील दिव्य ले ग्रामीण मन हे परेशान, जेकर शिकायत ग्रामीण मन करिन पुलिस अधीक्षक भोजराम पटेल ले। ग्रामीण मन के आरोप हे कि कोखरो ले लड़ाई झगड़ा होए के स्थिति म कोई भी ला पति पत्नी मिल के एट्रोसिटी एक्ट अउ छेड़छाड़ के मामला म फंसा देथे। गांव के सरपंच पति कार्तिक कंवर, नेहरू पटेल अउ धनीराम पटेल ला जमीन विवाद म लेके फंसाइस झूठा आरोप म, जेकर निष्पक्ष जांच के मांग ग्रामीण मन करे हे एसपी ले। प्रदेश कांग्रेस कमेटी के निर्देशानुसार ब्लॉक कांग्रेस कमेटी खरोरा के अध्यक्ष सौरभ मिश्रा के नेतृत्व म प्रदेश म रासायनिक खाद के आपूर्ति म कमी ल लेके खरोरा म करे गइस एक दिवसीय धरना प्रदर्शन। खरोरा तहसीलदार ल प्रधानमंत्री नरेंद्र मोदी के नाम छत्तीसगढ़ म रासायनिक खाद के पर्याप्त आपूर्ति बर सौंपिन ज्ञापन। ए दौरान किसान, महिला अउ बड़े संख्या म कांग्रेसी मन रहिन उपस्थित। सीपत भाजपा मंडल महिला मोर्चा के पहला कार्य समिति के बैठक होइस संपन्न। संगठन म मजबूती लाए बर महिला मोर्चा के पदाधिकारी मन म देखे गइस गजब के उत्साह। कार्य समिति सदस्य मन ल श्रीफल देके करे गइस सम्मानित। राज्य सरकार के खामी, महिला मन ऊपर बाढ़त आपराधिक मामला सहित कई ज्वलंत समस्या म होइस चर्चा। आगामी महीना बर 14 सूत्रीय बिंदु ल लेके बनाए गइस रूपरेखा। मौका म महिला अध्यक्ष कल्याणी साहू, रिजबाई नवरंग सहित सब्बो मोर्चा के पदाधिकारी मन रहिन मौजूद। छत्तीसगढ़ प्रदेश कांग्रेस कमेटी के निर्देश म रासायनिक खाद के कमी ल लेके राजनांदगांव मुढ़ीपार ब्लॉक कांग्रेस कमेटी द्वारा केंद्र सरकार के खिलाफ विरोध प्रदर्शन करे गइस। ए दौरान ब्लॉक कांग्रेस कमेटी मुढ़ीपार के अध्यक्ष कोमल साहू कहिस कि राज्य सरकार द्वारा खाद मांगे जाए के बाद केंद्र सरकार ह पर्याप्त मात्रा म खाद नइ भेजत हे, जेखर सेती खाद के कमी होवत हे, जेखर विरोध प्रदर्शन करे गइस। अभी बेरा हे छोटकुन ब्रेक लेहे के। आप मन कहूँ झन जाहा, देखत रहो आप मन के अपन चैनल न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़।